सुरु याये। जुल? सकसियां नं साधुवाद बियादिसँ। सिरपाः कायेमाः। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेस्थ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। एकायनो अयं भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया सोकपरिद्दवानं समतिक्कमाय दुक्खदोमनस्सानं atthaṅgamāय ñāyassa adhigamāय nibbānassa sacchikiriyāya. Yadidaṃ cattāro satipaṭṭhānāti. भगवान बुद्धयात सादर वन्दना। सकल अनागारिका गुरुमांपिं, श्रद्धावान उपासक उपासिकापिं, धर्मकीर्ति विहारय् गुगु थ्व क्रमबद्ध रूपं सञ्चालन जुया वयाच्वंगु सतिपट्ठानगु क्लासय् थौं 2079 साल जेठ महिनाया बिहिबारया दिनसं 66गू पटकया थौं झीगु सतिपट्ठान कक्षा सम्पन्न जुइगु जुल। 66 पटक थ्यंबलय् सतिपट्ठानय् गुगु कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना व धम्मानुपस्सनापिनिगु स्मृति प्रस्थान मध्ये झी चित्तानुपस्सनाया बारे गुगु थ्व धर्म उपदेश वा कक्षा कथं आः सम्पन्न जुयाच्वंगु जुल। थौं नं झी चित्तानुपस्सनालय् गुगु आः छगू छगू चित्त कथं व्याख्या याना वयाच्वंगु जुल। चित्तानुपस्सनालय् भगवान शास्तां 16वटा प्रकारया कथं चित्तयात अनुपस्सना यायेगु तरिका वसपोलं सतिपट्ठानय् क्यना बिज्यानातःगु जुल। आः छलपोलपिं सकसित नं उखुन्हु संख्यात्मक रूपं नं झीसं लुमंका, हँ? गाइ ला थौं अनुवन्त। का, थौं झीगु क्लासय् छु? चित्तानुपस्सना ला। चित्तानुपस्सना। चित्तानुपस्सनालय् सतिपट्ठान अनुसार गुलिवटा चित्त दु? 16वटा चित्त दु ला। 16वटा चित्त। 1 नम्बर छु? सराग चित्त। सराग चित्त ला। 2 नम्बर वीतराग। वीतराग चित्त। उखुन्हु 65वं झीगु क्लासय् छपिन्त सराग चित्तया विषयलय् झी भतिचा छलफल यानागु जुल। आः थौं भतिचा बाकी दुगु कथं लुमंकाः अनं लिपा झी सदोष चित्तया सम्बन्धं वनी। आः सराग चित्तलय् उखुन्हु झी लुमंकूगु अनुसारं राग, तृष्णा वा लोभ थ्व झीत मरणासन्न अवस्थाय् वा वर्तमानलय् नं स्वंगू तरिकां झीत लुमना वये फु। छगू मरणासन्न अवस्थाय् सी तयेबलय्, प्राण त्वःती तयेबलय् थ्व तृष्णा, थ्व लोभ, थ्व राग छगू भौतिक धनधान्य सम्पत्ति प्रति आसक्ति जुयाः मृत्यु जुयावनीगु अवस्था दु। गुलिसिया थः परिवारया प्रति माया, प्रेम वा आसक्ति जुयाः मृत्यु जुयावनीपिं दु। अले गुलिं थ्व पञ्चस्कन्धया प्रति आसक्ति जुयाः मृत्यु जुयावनीपिं दु धकाः झी छलफल यानाः अन तक झीसं खँ ल्हाना। व फुक्कं सक्काय दिट्ठि नाप सम्बन्ध जुयाच्वंगु। हँ? जि, जिगु, जिगु आत्मा धकाः ज्वनेगु स्वभाव। हँ? धन सम्पत्ति नं जिगु, जिगु, जितः, जितः धकाः ज्वनेगु स्वभाव जुल। अनं लिपा थः परिवारय् नं जिमि श्रीमान, जिमि श्रीमती, जिमि मांबौ, जिमि काय्‌म्हाय्‌पिं, जिमि जहान परिवारपिं धकाः ज्वनेगु स्वभाव। उथिं तुं हे तेस्रो कथं थ्व पञ्चस्कन्ध, नामस्कन्ध व रूपस्कन्ध। अथे नं मखुसा रूप वेदना संज्ञा संखार विज्ञानप्रति आसक्ति जुइगु, जिगु, जिगु, जितः, जितः धकाः ज्वनेगु स्वभाव। थ्व फुक्कं लोभया स्वभाव वा तृष्णाया स्वभाव, रागया स्वभाव कथं झी मरणासन्न अवस्थाय् थथे आसक्ति जुयाः मृत्यु जुयावनीपिं सत्त्व प्राणीपिं दु। यदि उकथं रागं आसक्ति जुयाः वा तृष्णां नं आसक्ति जुयाः मृत्यु जुयावन धाःसा इपिं मरण पश्चात गन वनाः जन्म काःवनी फु? भिंगु दुर्गतिइ वनाः जन्म काःवनी धकाः झीसं लुमंका। आः थौं गुगु थ्व राग विभिन्न स्वरूपं, बांलाःगु स्वरूपं नं झीत खनेदये फु का। थौं उकिया विषयलय् झी भतिचा छलफल याये। थ्व राग धइगु पति मेगु निगू तरिका नं ला स्वरूपं नं क्यने फु का। राग छगू छु ले धायेबलय् थ्व रागयात, राग निगू तरिका स्वरूप व्यवहारय् क्यने फु। उकियात झीसं उखुन्हु व्याख्या यानागु झीके मनय् दयावइगु विभिन्न धर्मता, हला, झीसं मचाय्क पिने स्वयेबलय् धर्मय् लाः थें च्वनी, धर्म चेतना थें नं च्वनी, तर व धर्म थें बिचाः याःसां नं क्लेशय् लाःवनी। हला? व क्लेशय् लाःवनी। वयागु स्वभाव थ्व रागय् नं दु का। गुयागु तरिकां जुइ ले धायेबलय् छगू थ्व राग मायाया रूपय् नं परिवर्तन जुइ फु का। माया। हला? छगू छु ले धकाः धायेबलय् श्रद्धाया रूपय् नं थ्व राग उत्पन्न जुइ फु का। अय्‌सा तसकं ग्यानापुसे वं, हला? राग धइगु पति, हला? व्यवहारय् स्वयेबलय् बांलाःगु थें च्वनी, तर, हला? धर्मताया हिसाबं वनीबलय् व नं क्लेशय् खः, अकुशलय् लाःवनी का। आः राग मायाया रूपय् परिणत जुइगु गथे ले धकाः धायेबलय् विशेष यानाः थन गुकी उखुन्हु जिं भतिचा ला लुमंके धुन ला। आः भचा विस्तृत रूपं झी वनी। राग, माया, प्रेमया, हला, दया, झी व्यवहारिकय् गुलि नं छ्यलेगु शब्दत दु नि। दया माया यायेगु स्वभाव, हला, प्रेमया धकाः छ्यली, स्नेह धकाः छ्यली, हला, विभिन्न वयागु शब्दत छ्यली नि। आः जस्तै उदाहरणया लागि मांया माया, हला, थः काय्‌या प्रति दुगु माया, थः म्ह्याय्‌पिनि प्रति दुगु माया, मांया माया ला ज्यू हे खः नि मज्यू? ज्यू कि मज्यू? मां बौपिन्सं थः काय् म्ह्याय्‌पिनि प्रति गुगु व याइगु स्वभाव खः, व छु ले? माया ला, मातृ स्नेह धकाः धाइ नि ला। माया, मातृ स्नेह। व्यवहारया हिसाबं ला मातृ स्नेह धइगु, भातृ स्नेह धइगु, थः दाजुकिजा तताकेहेँपिं प्रति दइगु गु दया माया स्वभाव धइगु पति परिवारया हिसाबं स्वयेबलय् व तसकं बांलाःगु पति का। ला? झी सकसिनं धाना नि, सकसित नं माया यायेमाः, सकसित नं प्रेम यायेमाः धाइ। ला? प्रेम धइगु शब्द नं यक्व छ। तर थ्व माया धकाः धइगु पति चाहे मातृस्नेह जुइमा, चाहे भातृस्नेह जुइमा, चाहे पासापिं बिचय् जुइमा, श्रीमान श्रीमती प्रति जुइमा, व माया, अन माया दुने छु दु ले धायेबलय् राग दु का। राग मिश्रित जुयाच्वं का। व राग मिश्रित जुयाच्वंगु कारणं यानाः ला, गुलिसिया थ्व राग मिश्रित जुयाच्वंगु मायात व थुइके मफयाः थ्व माया रागं मिश्रित जुयाच्वंगु खः, लोभं मिश्रित जुयाच्वंगु खः, तृष्णां नं मिश्रित जुयाच्वंगु खः धइगु थःत बुझे जुइ मखु, थुइ मखु। अले इमिसं छु धकाः धाइ ले धायेबलय् जिके दुगु माया राग मखु, जिके दुगु माया तृष्णा मखु। इमिसं छु धाइ ले थुकियात? मेगु शब्द छ्यले, जिके दुगु माया मैत्री खः धाइ का। छु? मैत्री। बुझे जू? अले मैत्रीयात ला मायाय् परिणत याइगु का। भगवान बुद्धं छ्यला बिज्याःगु शब्द छु? मैत्री का। तर गुगु मातृस्नेहयात मैत्रीत परिणत याःवनी का। भातृस्नेहयात मैत्रीत परिणत याःवनी का। थ्व ला थः यःम्हेसित नं माया याइ नि। ला, मिजं जूसा मिसाम्हेसित माया याइ, मिजं जूसा मिसा, मिसा जूसा मिजं। अन ला माया हे खः। ला, अले व मायायात छु धाइ? जिगु माया राग मिश्रित माया मखु कि मैत्री सहगत माया। बुझे जुल ला? अय्‌जुयां थ्व बांलाक थुइका बिज्याहुँ, राग मिश्रित जुयाच्वंगु माया गुबलें नं मैत्री जुइ मखु का। ला, राग मिश्रित जुयाच्वंगु माया मैत्री जुइ मखु का। बुझे जू? मैत्री व माया धइगु यक्व हे पाः का। मायाय् गुयागु स्वभाव दइ ले? थ्व फुक्कं झी दु राग हे, रागया बारे थ्व झी क्यनाच्वं। कि मेगु छगू शब्द छु? लोभ ला। अले मेगु छगू नं छु? तृष्णा ला। थ्व स्वंगू दु। मेगु मेगु नं शब्दत जिं उखुन्हु यक्व बी धुन। व फुक्कं थुके दु छ्या। मुख्य झीत बरोबर वइगु शब्द थ्व स्वंगू का ला। धर्मय् वइबलय् गनं राग धकाः दइ, गनं लोभ धकाः दइ, गनं तृष्णा धकाः दइ। चतुरार्य सत्य धर्मय् छ्यलातःगु शब्द छु? तण्हा धकाः ला। काम तण्हा, भव तण्हा, विभव तण्हा। अनं लिपा झी अभिधर्मय् प्रायः छ्यलीगु शब्द छु ले धकाः धायेबलय् लोभ। ला, अकुशल चित्तय् लोभ चित्त च्यागू दु। व लोभ शब्द छ्यला दइ अन। ध्यानय् उप छ्यलातःगु पतिं छु ले धायेबलय् राग धइगु शब्द। बुझे जुल ला? थ्व छगू छगू शब्दत थाय् थासय् छ्यलातःगु तरिका पाः का। बुझे जुल ला? जिं कनु तृष्णा धकाः धइगु पतिं उपगण सूत्र पिटकय् थाय् थासय् छ्यलातःगु जुल। हला? लोभ धकाः धइगु पतिं शब्द अभिधर्मय् छ्यलातःगु जुल। राग धकाः धइगु शब्द गुलि ध्यान भावनालय् छ्यलातःगु खने दु का। तर व स्वंगू नं छगू हे अर्थकथं दुगु जुल। न्ह्यागु हे जूसां नं थ्व राग वा लोभ ला गुबलें गुबलें ला माया कथं काइ। थ्व मायायात अले मैत्री धकाः व्यवहारय् छ्यः वइ का। अय्‌जुयाः मैत्री धइगु माया जुइ मखु का। छाय् जुइ मखु धकाः धायेबलय् जिं भतिचा व्याख्या याये। माया गुयागु ले धकाः धायेबलय् माया, प्रेमया, स्नेह व न्ह्यागु हे शब्द छ्यःसां नं अन छु भाव दइ ले धकाः धायेबलय्, जिं थ्व मैत्री काटे याये हि, अन छु दइ ले धायेबलय् थ्व स्वंगू स्वभाव दयाच्वनी का। छगू छु ले? जि धइगु स्वभाव दयाच्वनी का। मेगु छु ले? जिगु धइगु स्वभाव दयाच्वनी का। माया, जिमि मां, जिमि मांयात जक माया याइगु का। मेपिं मांयात मखु का। मायाया स्वभाव व थें का। थः काय्‌यात यक्व माया दु का। थः मस्तय्‌त यक्व माया दु, तर मेपिं मस्तय्‌त माया मरु का। ला? थः जहान परिवारपिन्त धाःसा साप यः का। इमिसं न्ह्यागु गल्ती याःसां नं गल्ती मखु का। ला, उकियात नं अझ साधारणीकरण याइ का। थः मस्तय्‌सं याःगु पतिं गल्ती जूसां व गल्ती जुइ मखु का व्यवहारय्। व हे सही खः धकाः झी ल्वाना वनी का। जःलाखःलापिं नाप जूसां नं थः मस्तय्‌गु लागि, थः काय् म्ह्याय्‌पिनिगु लागि, थः परिवारया लागि ला। छाय् ले धायेबलय् व परिवारया प्रति दुगु माया का। बुझे जुल ला? अय्‌जुयाः श्रीमानया प्रति दइगु माया जि जिगु धइगु भाव दयाच्वनी का। थः मस्तय् प्रति दुगु माया अन जि जिगु भाव दयाच्वनी का। पासापिं जूसां जिमि पासा का। थः पासाया लागि जिगु पासा ला, अन नं जि जिगु धइगु स्वभाव व माया दयाच्वनी का। अय्‌जुयाः माया धइगु स्वभाव व प्रेम धइगु गुलि नं दुपति व स्वभावय् छु दइ? जि जिगु धइगु आत्मीय स्वभाव दयाच्वनी का। छु स्वभाव? आत्मीय धइगु स्वभाव दयाच्वनी का। हला? थ्व आत्मीय स्वभाव गन दइ? अन मिथ्या दृष्टि नं वइ, सक्काय दिट्ठि नं वइ का। धायेबलय् धर्म अलग जुल व। सक्काय दिट्ठि धाल धाःसा अन क्लेश, दश संयोजन धर्मय् दक्वसिबें न्हापांयागु पति ला सक्काय दिट्ठि। अथे मखुसा आत्मदृष्टि का। मला, आत्मीय स्वभावलय् दइ आत्मीय दृष्टि वा सक्काय दिट्ठि का। सो, आत्मदृष्टि दयाच्वनी। अथे मखुसा सक्काय दिट्ठि। पालि ला सक्काय दिट्ठि वा थ्व जि जिगु धइगु भाव गन दइ, अन आत्मदृष्टि नं दइ, सक्काय दिट्ठि नं दइ। सक्काय दिट्ठि धकाः धइगु संयोजन धर्म। सो, अय्‌जा व ला कुशलया कथं ला काये फइ मखुत। अय्‌जा माया धाःसा नं, प्रेम हे धाःसा नं, स्नेह धकाः धाःसा धर्मया हिसाबं स्वःवनीबलय् छु जुइ वनी व सक्काय दिट्ठिलय् लाः वनी का। बुझे जू? ला? अय्‌जुया हे काय् म्ह्याय्‌मि प्रति झीसं गुलि नं तइगु माया, व माया नं छु ले धायेबलय् धर्मया हिसाबं, संसारया हिसाबं थःत बाधा जुइ का। सक्काय दिट्ठि धइगु छु? संयोजन धर्म। संयोजन धर्म धइगु अर्थ छु ले? संयोजन। संयोजन धइगु छु? बन्धन, बन्धन। संसारय् बन्धनय् लाकातइगु पति धर्म। अय्‌सा माया, ममता धइगु पति छु ले? जाल, जाल हो। बुझे जू? व जालय् ततमत किनाच्वंतले दुःखं तरे जुइ धइगु सम्भव हे मरु का। चाहे काय् म्ह्याय्‌पिं प्रति हे जुइमा, चाहे थःथितिपिं प्रति जुइमा, चाहे मेपिं गुलि नं थः पासापिं जःलाखःलापिं जुइमा, अन व बन्धनया हिसाबं हे वनी का। बुझे जू ला? अय्‌जा माया धइगु नं उलि ज्यू पति मखु का, धर्मया हिसाबं। अनंलिपा थुकियात छु मैत्री, ला मैत्रीयात माया कथं काइगु वा राग कथं काइगु पति, अय्‌जा थ्व गलत धकाः जक क्यनाच्वनागु का। बुझे जू ला? मैत्री धइगु न राग खः, न लोभ खः, न तृष्णा खः, न माया ममता खः, न प्रेम खः, स्नेह मखु का। उकिं अलग जुयाच्वंगु पति का। अय्‌जा आर्य पुद्गलपिंके दइगु, अय्‌या छु आर्यपिं छु? मार्गफलय् थ्यंपिं। मार्गफलय् थ्यंपिं मध्ये नं अझ अरहन्त जुया बिज्याःपिं, प्रत्येक बुद्ध जुया बिज्याःपिं, सम्यक सम्बुद्ध जुया बिज्याःपिंके पूर्ण रूपं दइगु मैत्री का। माया मखु का, प्रेम हे मखु, स्नेह मखु का। अले मैत्री धइगु पति गुयागु स्वभाव ले धकाः धायेबलय् थ्व मैत्री धकाः धइगु पति अन जि जिगु धइगु भाव दइ मखु का। मैत्रीले। मैत्री गन दइ, अन जि धइगु स्वभाव दइ मखु का। मैत्रीले जिगु धइगु स्वभाव दइ मखु का। अय्‌जुया मैत्री चित्त दुम्ह व्यक्तियात ला, मैत्री चित्त दुम्ह व्यक्तियात थ्व संसारय् फुक्कं समान जूनि का। जिमि मां, जिमि बौ धइगु भाव हे दइ मखु का। जिमि मां बौ नं, मेपिनि मां बौ नं समान का। जिमि काय् म्ह्याय्‌पिं नं, मेपिनि काय् म्ह्याय्‌पिं नं समान का। थ्व ला? अन जिगु, जिगु धइगु भाव दइ मखु ला, जि, जि धइगु भाव दइ मखु का। अय्‌जा भगवान बुद्धयाके दुगु गुगु थ्व माया, माया धाये मजिल, तर आः थुइकेत जक कनु। भगवान बुद्धयाके दइगु माया गुयागु माया ले? मैत्री सहगतया पति। अय्‌जा वसपोलयात थः राहुल काय् नं सोपागा सुनितपिं नं समान का। राहुलयात धकाः अलग माया मया ला, राहुलयात गुलि मैत्री तइ, सोपागा सुनितयात नं उतिकं हे मैत्री तइ। वसपोलयात थ्व संसारय् दुपिं फुक्कं समान का। अन कुल, जात छुं हे दइ मखु का। न कुल दइ, न जात दइ, न स्त्री पुरुष भाव दइ, न छु धनीपिं, गरिबपिं, सःस्यूपिं, सःमस्यूपिं ला, वयागु छुं नं स्वभाव दइ मखु का, सकसित बराबर दइ का। बुझे जुल ला? मैत्रीया स्वभाव। अय्‌जुया माया मैत्रीत परिणत याःगु पति ला, झी गलत धारणा का। व झीगु हिसाबं बिचाः याये, जिं काय् म्ह्याय्‌पिन्त यक्व माया यानाच्वना, अय्‌जुया जिके मैत्री दु धकाः बिचाः याये मिले मजुल का। व ला थः काय् म्ह्याय्‌पिन्त जक दु माया का व ला। मेपिन्त ला याना माया मरु। ला? आः व दु ला मदु ला धइगु व्यवहारय् स्वया बिज्याहुँले थः काय् म्ह्याय्‌पिन्त दु माया मेपिन्त दु कि मरु? हँ? थः परिवारप्रति दु माया मेपिन्त दु कि मरु? दु ला झीके? झीके गुयागु दु ले? जिगु धइगु स्वभाव दयाच्वनी के। जिमि परिवारपिं, जिमि थःथितिपिं धायेबलय् जिगु, जिगु, जिगु स्वभाव दइ का। बुझे जुल ला? छगू थ्व बुझे याना बिज्याहुँ है। राग मैत्री रूपेण वये फु, तर अथे वल धाःसा व मैत्री मखु धकाः थुइके माल का। व छगू वन का ला। अनं मेगु पति छु ले धायेबलय् राग श्रद्धा कथं नं वये यः। छु? श्रद्धा, श्रद्धा। थ्व ला झन हे भयानक। श्रद्धा धइगु पति गुयागु थासय् दु ला? रागयात श्रद्धायात परिणत याये यः छे। रागयात श्रद्धायात परिवर्तन याये गथे ले धकाः धायेबलय्, थ्व उदाहरण छगू बिल ला छपिन्त अःपुइ का। भगवान बुद्धया प्रति दुगु श्रद्धा रागय् परिणत जुइ मखु का उप। छाय्धाःसा थःसका यक्व च्वय् लाःम्ह, मला। भगवान बुद्धया प्रति दुगु श्रद्धाले रागय् परिणत जुइगु कम मात्र जुइ का। तर रागय् श्रद्धायात परिणत गुयागु थासय् जुइ यः ले धायेबलय् विशेष यानाः, उदाहरण कथं बिल धकाः धाःसा, जि उपासकपिं दु ला, जि उपासकपिं, उपासिका धकाः काये, अले ठीक जुइ का। उपासिका धकाः काये का। मिसापिं, अले अःपु धकाः उदाहरण कायेत, झी उपासकपिं ला यक्व दु नि थन। झी बिहारय् उपवइपिं उपासकपिं खः। धर्मकर्मय् लगे जुइपिं उपासिकापिं खः। कम मात्र झी मिजंपिं दइ। बिहारया सम्बन्ध कायेबलय् उपासिकापिंके गुगु वइ का, वसपोलपिंके श्रद्धा धकाः वइ का। झी धायेत व्यवहारय् श्रद्धा धाइ का। बांलाक न्यना बिज्याहुँ। तर थ्व श्रद्धा सुया प्रति श्रद्धा दयाच्वंगु ले धकाः धायेबलय् उदाहरणया लागि भन्ते छम्ह काये का। थ्व थुइकेत उदाहरण ब्यु है। का भन्ते छम्ह काये का। का नांजाःम्ह भन्ते धाये का। एकदमै प्रसिद्धम्ह भन्ते नं जुइ का। बानं लाःम्ह का। बानं लाःम्ह नांजाःम्ह नं धाये का। हला? व भन्ते, हला? अले गुम्ह व उपासिका, व उपासिका व भन्ते प्रति श्रद्धा दु धाइ का। व्यवहारिक हिसाबं श्रद्धा दु का। तर व उपासिका व भन्तेत तसकं यः का। छु? यः। छु? छु शब्द? यः। झी नेवाः भाषाय् यः का। ला, तसकं यः का। छुकियात यः ले? थःथःगु तरिकां यः का। हरेकयात यये फु का। गुलिसिया वइगु बाहिर स्वरूपयात यइ का। सँ बांलाक चानाच्वंगु दु, चीवर बांलाक पुनाच्वंगु दु, वनीबलय् शान्त दान्त वनी, यः का। ला? अले उकियात तुं श्रद्धायात परिणत याइ का। गुलिसिया व खँ ल्हाइगु, बाखं कनेगु, ला, खँ ल्हाइगु तरिका वयात यः। गुगु व यःगु स्वभाव, वइगु मनय् यः खः, ला, भन्तेया प्रति, ला, यःपति, व यःपतियात, तर व्यवहारय् वं छु छ्यली ले, जि फलानाम्ह भन्ते प्रति यक्व हे श्रद्धा दु धाइ का। छु धाइ? का श्रद्धा। छु? श्रद्धा का। बांलाक न्यना बिज्याहुँ हे। छु? श्रद्धा का। फलानाम्ह भन्ते प्रति यक्व हे श्रद्धा दु धकाः धाइ का। ला? फलानाम्ह भन्ते प्रति त यक्व हे श्रद्धा दु, व्यक्तिगत प्रति यक्व हे श्रद्धा दु। व्यवहारय् झीसं थ्व श्रद्धा धाःसा थ्व श्रद्धाले छु सम्बन्ध जुयाच्वं ले धायेबलय् राग सम्बन्ध जुयाच्वं। बुझे जु? मचाय्क वइक। अले फलानाम्ह भन्तेत जितः साह्रै श्रद्धा दु, व दान नं बी का। अब गुयागु अवस्था वये यले धकाः धायेबलय्, छपिं नं थन जि उदाहरण बी लाकन, थनयु उदाहरण बी का जि। थनयु उदाहरण बी, नां काःसा नं, ला, व आपत्ति मखुत, उदाहरण जक बीत सनु। थन हे धर्मकीर्ति विहारय् छपिनि थन बुद्ध पुजायात बिज्याइ, धर्म देशनायात बिज्याइ, हरेक याइ का। छपिनि श्रद्धा दु का। व श्रद्धा संघया प्रति श्रद्धा दयेमाः, तर व्यक्तिगतयु श्रद्धा वनी का। व्यक्तिगतयु श्रद्धा वनीबलय् मूलासनय् सूचना बिज्याइ, धम्मावती गुरुमां। मेपिं फुक्कं गुरुमांपिं थन च्वनी। अले धम्मावती गुरुमांया प्रति यक्व श्रद्धा दु धकाः छःपिन्सं धम्मावती गुरुमांयात उपधान बी का। क्वय् ल्याः व भति भति कम जुया वइ का। मला। खः कि मखु, यक्वसित दान बीगु तरिका थथे ला खः नि। मला। छःपिं नं लाः वइ उके। ला। धायेबलय् अन छु जुइ ले धकाः धायेबलय् व्यक्तिप्रति अन श्रद्धा वयाच्वं। थ्व ला, व्यक्तिप्रति श्रद्धा। अले व श्रद्धा नाप छु जोडे जुयाच्वं ले, तःधिम्ह गुरुमांयात यक्व यः। झी बिहारय् वःसा तःधिम्ह गुरु भन्तेयात यः। मस्त ला वास्ता हे मरु। मला, यःम्हेसित ला उपबी नि, मला। खः कि मखु? यःम्हेसित ला दान बी नि। मयःपिन्त दान बीगु ला खः हे मखु। म्हस्यूम्ह, सम्बन्ध दुम्ह, यःम्हेसित। धायेबलय् व यःम्हेसित धइगु पति, व दान बीगुलिं नं छु जोडे जुया वयाच्वं दु ले धकाः धायेबलय् पूर्ण रूपं श्रद्धा मखु कि राग मिश्रित श्रद्धा खः। बुझे जु? थ्व तसकं बांलाक थुइके माःगु, एकदम दुने थ्यंक थुइके माःगु पति। श्रद्धा ला श्रद्धा खः, पिने स्वयेबलय् श्रद्धा थें च्वं, तर व श्रद्धालय् राग मिश्रित जुयाच्वंगु दु का। यःगु भाव मिश्रित जुयाच्वंगु दु का। ला, प्रसन्न जु, श्रद्धाया स्वभाव जु प्रसन्न जुइगु। लय्ताइगु स्वभाव। लय् नं ताः, प्रसन्न दु, खुसी नं जु, फुक्कं दु। फुक्कं मिले जु। तर व श्रद्धालय् छु दु? राग मिश्रित जुयाच्वं। धायेबलय् राग ला श्रद्धालय् परिणत जूगु थें। अय्‌सा बांलाक थुइके माःगु थ्व का। हे? झी स्वयेबलय् पुरा हे श्रद्धा नं झी धर्म यानाच्वंगु थें च्वनी, तर व धर्मय् दुने नं अझ सूक्ष्म कथं छु जुयाच्वनी? क्लेश दनि का अझ। क्लेश दनि का अझ। अय्‌सा व क्लेश दनिगु जुयाः हे झीसं दान ब्यूसां नं, शील पालन याःसां नं पूर्ण रूपं झीत कुशल, व कुशल प्राप्त जुइ मखु कारण व हे खः। बुझे जु? दान ब्यूसां नं राग मिश्रित, अन दान ब्यू राग धाये मखु, जिं लोभ धइगु शब्द सिल का। दान ब्यूसां नं लोभ मिश्रित पति झीसं त्याग यानाच्वंगु। त्याग ला त्याग याःगु खः, तर लोभ सहागत दनि का। थ्व ला का। यक्व उदाहरण ब्यू लाक नं मेगु मेथि बिचाः याना है। छगू उदाहरण जक ब्यू का ला। छगू जिं भन्तेयागु तया, छगू गुरुमांयागु कया का ला। निगू बुझे जुल का। अय्‌जुयाः यःम्ह भन्ते प्रति धइगु पति नं अन राग मिश्रित जुयाच्वने फु। मला, यःम्ह गुरुमां धकाः धाःवनीबलय् नं अन राग मिश्रित जुयाच्वने फु। मला, तर दान बीगु स्वभाव व छुं आपत्ति मरु। मला, दान ब्यू ला यःम्हेसित हे खः। मयःपिन्त दान ब्यूगु खः हे मखु नि। ला, तर थ्व सीका थुइका बुझे यानाः जिं थ्व दान ब्यू श्रद्धां नं हे दान ब्यू खः धकाः धाःसा आपत्ति मरु नि। मला, भगवान बुद्धयाके छम्ह उपासकं न्यनीगु का। थ्व दानया विषयलय् न्यनी का। भगवान शास्ता, छपिन्सं दान ब्यू साफ वर्णना याना बिज्याइ। न्ह्याबलें नं दानानिशंसया बारे वर्णना बिज्याइ। धात्थें सुइत दान ब्यू वंसा ज्यू? दान ला दान ब्यू धाइ। सुइत दान ब्यू रे हो? सुइत दान ब्यू वंसा ज्यू धकाः धाइ का। थ्व ला श्रद्धा नि। सुइत दान ब्यू वंसा ज्यू? दक्वसिबय् न्हापां भगवान बुद्धं लिसः बिया बिज्याइ छु ले, उपासक, छपिन्त गन यः, गन श्रद्धा दु, अन वनाः दान ब्यू। बुझे जु? उइत थुइत खँ हे मरु, थःगु मनय् सुया प्रति श्रद्धा दु, गन श्रद्धा दु। हला, थन बिहारया प्रति श्रद्धा दु ला, मेगु बिहारया प्रति श्रद्धा दु ला, वा व्यक्तिगत श्रद्धा, गन श्रद्धा दु, अन दान ब्यु। श्रद्धायात अय् यानाः थाय् बियातःगु दु। बुझे जु? दान गन ब्यूनिउ? थः श्रद्धा दुथाय् ब्यूनिउ। स्वया आपत्ति धकाः धयागु सीका तयेबिज्याहुँ। व 1 घण्टा, 2 घण्टा ध्यान च्वनेबलय् जक ध्यान जुइगु पति मखु। ध्यान धकाः धयागु सुथय् दंबलय् निसें बहनी द्यंबलय् तक दय्। ध्यान दक्वसिबें। का, झी आः व 6 छगू छगू चित्तया कथं वनेबलय् चित्त नावनी, ला। का आः सराग चित्त, वीतराग चित्त थुल ला। ला, राग धइगु मैत्रीया स्वरूपं नं वयेया, होश तये बिज्याहुँ। राग धकाः धइगु श्रद्धाया स्वरूपय् नं वये फु, व नं होश तये बिज्याहुँ। अय्‌सा गय् गय् अवस्थाय् गय् गय् चित्त उत्पन्न जुयाच्वन, उकियात वाःचाय्‌काच्वनेगु धइगु हे चित्तानुपस्सना। व उबलय् थुबलय् धइगु खँ हे मखु। व ध्यान हलय् च्वनाच्वंबलय् जक व सराग वीतराग चित्त स्वयेगु मखु। व न्ह्याबलें स्वये माःगु पति। बुझे जु? ध्यान हलय् च्वनेगु ला अन अभ्यास याःगु पति। अभ्यास याये धुंकाः व न्ह्याबलें स्वये माः। मखु? खः ला? आः थ्व छपिन्त मथू, थ्व ध्यानया विषयलय् मथू, शीलया बारे कने। शीलया बारे कल छपिन्त थुइ छु। शीलया बारे कल थुइ धुंबलय् शील धकाः धइगु पति छपिं बुद्ध पुजा याना बिज्याःगु अवस्थाय् भन्ते गुरुमांपिन्सं शील बिया, व शील काःगु पति अन बुद्ध पुजा यानाच्वनीबलय् जक शील जुइमाःगु पति ला? खः? गेटय् वं पिहां वंबलय् व शील म्वाः। शील म्वाः। व बुद्ध पुजा यानाच्वनीगु समयय् जक शील म्वाः। वा अन पाठ यानाच्वंगु अवस्थाय् जक शील म्वाः। छपिं जक पञ्चशील कया बिज्याइ, गुबलें गुबलें उपोसथ शील कया बिज्याइ। व शील धकाः धइगु पति अन हलय् जक शील जुइमाः वा विहारय् च्वनाच्वंत जक शील जुइमाः का? मखु नि, शील न्ह्याबलें नं व्यवहार तयेमाल। गेटं पिहां वंसां लँय् नं तयेमाल, ज्या याः वंथाय् नं तयेमाल, छेँय् वनीबलय् नं तयेमाल, मला अफिसय् वनीबलय् नं तयेमाल, पसलय् च्वनाच्वंबलय् नं तयेमाल, संघ संस्थाय् आबद्ध जुयाः ज्या याःथाय् नं व शील सम्पन्न जुइमाः। ध्यान तयेमाः अथे। व ध्यान कुटीत जक शील जुइ मखु, ध्यान केन्द्रय् जक शील जुइ मखु, ध्यान च्वनाच्वंगु हलय् जक शील जुइ। बुझे जुल? का शीलं थुइका बिज्याहुँ, ध्यानं जक कल थुइ मखु नि। आः बुझे जुल मखु ला? समाधि धइगु नं अथे। समाधि धइगु छु? चित्त एकाग्रताया स्वभाव। चित्त एकाग्रता धकाः धइगु पति व फ्यतुनाच्वनेगु आसनय् जक व समाधि धइगु पति मखु। फ्यतुनाच्वनाः ध्यान च्वनाच्वने व समाधि दु, उबलय् जक उइत कुशल जुइ। ध्यानं दना वये धुंकाः ला कुशल स्यू। ध्यान भंग जुल नि। समाधि मन्त। अले व समाधिलय् हरेक पल पल दयेमाल नि सा। ध्यान साधक जुइबलय्। शील नं हरेक पल पलय् दयेमाल, समाधि नं हरेक क्षण क्षणय् दयेमाल, प्रज्ञा नं हरेक क्षण क्षणय्। अले चाहिँ परिपक्व जुइ। व समय तयाः 1 घण्टा, 2 घण्टा तयाः अय्‌नं जुइ मखु। व धइगु छु ले? अभ्यास यायेत, तालिम कायेत। बुझे जुल ला? अले व्यवहारय् ला न्ह्याबलें दयेमाः। व छगू नं ठीक हे। सराग व वीतराग थन हे क्वचायेका जुइ। दान पारमिता गन? दान पारमिता। दान धाइ, दान शील भावना। दान पारमिता धइ अलग अलग कि? पारमिता धइगु पति मेगु हे जुल नि। पारमिता धकाः धइगु पति अन गुलि 10 वटा पारमिता दु मखु ला? व 10 वटा पारमिता दक्वसिबें न्हापां याःगु पति दान पारमिता। पुण्य याःबलय् झीत विभिन्न तरिकाया दु का। धर्म याःबलय्। अन दान, शील, भावना धइगु मेगु हे क्याटेगोरी जुल पुण्य यायेगु। शील, समाधि, प्रज्ञा धइगु मेगु हे जुल। 10 पारमितालय् दान पारमिता, शील पारमिता, नैष्क्रम्य पारमिता, अन मेगु हे क्याटेगोरी जुल। छगू छगू तरिका। अले 10 पुण्य क्रिया नं दनि। 10 पुण्य क्रियालय् नं दु के। तर न्ह्याबलें नं दान धइगु दयेगु। पारमिता धइगु अभ्यास। ट्रेनिङ, ट्रेनिङ। पारमिता पूर्ण यायेगु। दान बियाः वनेगु। आः का दोस्रो, तेस्रो वनी। टाइम लागि वनेगु लागि सायद परिचय सन्चु। सदोष चित्त व वीतराग चित्त ला मखन थें च्वं ला। वीतराग चित्त धकाः धाःगु छु ले धायेबलय्, व छगू निं थुके वनी हं। ना, छु? सराग चित्त फुक्कं ब्याके याये धुन। वीतराग अःपुक बी माल। छु? वीतराग चित्त। वीतराग चित्तया अःपु, सराग चित्त फुक्क ब्याके याये धुन जुया। थुलि जक ठीक यः, वीतराग चित्त धकाः धाःगु छु ले धायेबलय्, न्हाचः गुलि नं थ्व चित्त धकाः बिचाः याये नि। थ्व छु? थ्व चित्त नि। थ्व छु? चित्त नि। थ्व चित्त धकाः बिचाः याये। आः झीत खने मरु हन, खने मरुयात आः स्वयाः खने दयेकूगु जुइ। ला, बिचाः याये। आः, ला, सराग चित्त धइपति गुयाः ले धकाः धायेबलय्, थ्व बिचाः याये। छु? थ्व फुक्कं छु ले? थुके दुने छु छु ले? न्हाचः फुक्कं तया हये का। थ्व जिं थ्व तयापति छु ले धायेबलय् राग धाःगु नं, तृष्णा धाःगु नं, लोभ धाःगु नं, माया, ममता, स्नेह, प्रेमया, ला, गुलि नं धाःगु थ्व फुक्कं थुके दुने दु ला। सराग चित्त धाःगु। अले वही सराग चित्तं झीसं दान, शील, भावना कथं पुण्य यानाच्वंगु जुल। वही सराग चित्तं शील, समाधि, प्रज्ञा वृद्धि यानाच्वंगु जुल। वही सराग चित्तं झीसं बुद्ध पुजा यानाच्वंगु जुल, बाखं न्यनाच्वंगु जुल, हरेक यानाच्वंगु जुल। आः वीतराग धकाः धाःगु छु ले धकाः धायेबलय् अःपुक वीतराग धाःगु छु ले, थ्व गुलि नं दुने दुपति खः क्लेश। ना, उके नं स्यनाच्वँ। का। आः बिचाः याये, मरु का। सिल। आः थ्व छु ले? वीतराग। वीतराग चित्त का। अःपुक त धइगु का। एकदम सिम्पल का। ला गुलि नं झीके माने राग, तृष्णा नं, मला, व ला धू नि। व धू प्यपुनाच्वंगु खः। व धू प्यपुनाच्वंगुयात झीसं छु याः? सफा यात। सफा यात, आः एकदम क्लिन, निट का। आः स्वयेबलय् एकदम न्ह्याइपुसे बांलाः। व निट याःगु, क्लिन याःगु पति सफा सुफा यानाः स्वःबलय् छु? वीतराग। अय्‌सा यक्व विस्तार याये माली थें मच्वं। अय्‌सा थ्व वीतराग चित्त छु ले? लोकोत्तर। थ्व वीतराग चित्त छु? लोकोत्तर। सराग लौकिक। थ्व लोकोत्तर। अय्‌सा वीतराग छु ले धायेबलय् भगवान बुद्धं थाय् थासय् कनाबिज्याःगु वीतराग धकाः धाःगु छु ले? निर्वाण। निर्वाण छु ले? छु? तण्हा दु ला? तण्हायात तण्हा क्षय। क्षय धइगु छु? क्षय याये, विनाश याये, मरय् का छु। अय्‌सा तण्हा, तण्हा क्षय। व सन्धि जुल थन कछः वइ नि, डबल द्वित्व जुइ नि। पालि भाषाया रीति। तण्हा क्षय। तण्हा जुल मखु ला, तण्हा प्लस क्षय। क्षय धइगु छु? विनाश यानाछ्वयेगु जुल। थ्व निगू नं सन्धि जुइ धुन ला तण्हा क्षय। आः थ्व पालि भाषाया रीति जुल, भाषाया नियम नि। आः तण्हा क्षय धइगु छु ले? निर्वाण। राग प्लस क्षय। राग क्षय। राग क्षय धइगु छु? निर्वाण। बुझे जू? अय्‌सा निर्वाण धइगु छु ले? आः क्लेश धकाः धयाः थन नं पुष्प पुथि हे। छु? थनया हिसाबं ला। तृष्णायात भ्याभरि चाहिँ मदय्‌का छ्वयेगु धइगु निर्वाण। तृष्णायात, रागयात वा लोभयात भ्याभति चाहिँ मदय्‌का, छत्तु मदय् धुंकल। छत्तु मदय्। व छत्तु मदय्‌का, भ्याभति चाहिँ मदय्‌का छ्वल धाःसा, याये फत धाःसा निर्वाण। अय्‌सा वीतराग चित्तय् निर्वाण दर्शन जुइ का। सराग चित्तय् लौकिक नं दइ, वीतरागय् लोकुत्तर। बुझे जू? मार्गफलय् वनाः निर्वाण थ्यनी। अय्‌ला ध्यान च्वंसां नं सराग दया च्वनी। छाय्? मथूसा कनि। प्रथम ध्यान प्राप्त याइम्ह द्वितीय ध्यान प्राप्त यायेत नं अपेक्षा दु, तर राग निश्चित जुयाच्वनी। ए जुया हे छपिं अय्‌जा ध्यान जक च्वन धायेवं पर्फेक्ट जुल धकाः बिचाः हे यायेमाः, छाय्‌धाःसा क्लेश दइ धकाः। अय्‌जा प्रथम ध्यान प्राप्त जूम्ह व्यक्तिया प्रथम ध्यानय् व आसक्ति जुयाच्वन धाःसा राग दु कि मदु? दु हे दु नि सा। अय्‌जा ध्यान जक च्वन धायेवं जुइ हे मखु नि। प्रथम ध्यानय् व रागं तृष्णां आसक्ति जुयाच्वन धाःसा व न्ह्याः वने फइ मखु। अले मृत्यु जुइ धुन धायेवं गन वनी ले? व हे प्रथम ध्यान चित्तं मृत्यु जुयाः व रूपावचर ब्रह्मलोकय् जन्म काइ। अले लौकिक लोकं नं पार जुयाः मवं। बुझे जुल? अय्‌जा प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान, पञ्चम ध्यान तक प्राप्त जूसां नं व लौकिक हे जुइ। अरूपावचरय् नं अथे जुइ। आकासानञ्चायतन विञ्ञाणञ्च उदाउ कासा अन राग निश्चित जुयाच्वनी। आः झी थ्व जोशयोपति भतिचा इन्ट्रोडक्सन जक बीका। अले झी थ्व फुक्कं ध्यान नाप स्वपुया कि। आः थ्व चित्तया बारे जक कनाच्वना जुल नि। आः थ्व चित्तया विषयलय् जिं अभिधर्मकथं नं सूत्रय् नं न्यंकनं दुपति मिले यानाः कनाच्वना छिकपिन्त। आः 3 नम्बर वइ छु सदोष। 4 नम्बर वइ छु वीतदोष। आः छोटकरीं न्हाचः धाःथें तुं सदोष धइगु दोष सहित व याइ जुल। द्वेष सहित नं, गुलिं गुलिं बांलाक ज्या याइ हला। छम्ह उपासकं धाःगु, भन्ते, तंबलय् झन जोश वइ हो, अले बांलाक ज्या याये फइ रे। तंबलय् ज्यू नि सा। जोश वइ नि। ना, याये मफु ज्या याये फइ का। भचा जोश वल धाये। अय्‌सा तंबलय् ज्यू ज्यू। गुलिं गुलिं सिं मगाः ला, तं मवतुलि सुम्क च्वनाच्वनी मगाः ला। अले सुं छम्हस्यां इमित निन्दा याइ, मखु ज्या याइ, जोश वल का। तं। अले तं वल अले व घाडाघुडु सफा सुरी। मगाः ला, सगु सुगरि याये माःसा याइ, अन तरकारी दय्‌के माःसा त भान्सा छेँ दय्‌के। तं मवतु च्या दाय्‌के वल। च्या दाय्‌के वल, तं वल। अले व त, च्या दाय्‌के वल, जे जे वल। तं या याःगु वल। इमिगु बिचाः खः हे। तर धर्मया हिसाबं व जुइ मखु नि। झी मेगु हे व्याख्या याये मानि खः हे। ना? त सदोष, वीतदोष धाःगु छोटकरीं द्वेष ला। द्वेष धइगु ला यक्वसिनं स्यू नि का, थुकियात समान शब्द छ धयासा। गुगु रागयात समान धाःगु जुल, साइमला वल मखु ला। थ्व छगू जक जिं शब्द जक छिं। थ्व शब्द जक जिं। थ्व सदोषयात ला, दोष, दोष ला, सदोष धइगु सहित धइगु अर्थ वल ला। साधारण कथं झीसं संस्कृत मिश्र यानाः थ्व चाहिँ द्वेष धाइ नि ला। दोष धइगु पालि जुल, द्वेष धइगु संस्कृत जुल। द्वेष ला। अनं लिपा छु? क्रोध ला। ना, क्रोध। छु? व्यापाद ला। ज्यू ज्यू, थु थु नि शब्द तया नि। द्वेष, क्रोध, व्यापाद ला, प्रच्छन्द। हँ? छु? प्रच्छन्द कि छु दु? अनं लिपा? छु? आक्रोश नं धाइ ला। अनं छु ले? मेगु छु दु? द्वेष, क्रोध, व्यापाद, प्रचण्ड, आक्रोश। अले मेगु? रिस नं दु नि ला? हँ? छु? हँ? उग्र। ए, उग्र नं दु नि। प्रचण्डया खः ला उग्र। अनं लिपा छु ले? वैर भाव नं दु ला। व हे मखु, तर सम्बन्ध जुयाच्वं। थ्व फुक्क बदला कायेगु स्वभावले नं दइगु द्वेष। हँ? व्यापाद व नुगल। हला? व्यापाद व नुगल। अनं लिपा? हँ? पटिघ, पटिघ। पटिघ, हँ। का, पटिघ का। अले मेगु मेगु नं शब्द दनि का छु। अप्रिय, अमनाप, ला, अप्रसाद, अप्रसन्न। थ्व फुक्कयात नं जिं स्वभाव धयादी। अले अफुइत, व शब्द जक मखुसे, छु? स्वभाव। अप्रिय स्वभाव, अप्रिय जुइगु स्वभाव, अमनाप जुइगु स्वभाव ला। प्रिय मजूथाय् छु वइ? द्वेष हे वइ का। मला, मनाप, मनाप धइगु छु? मयः, मयः स्वभाव। मयः थाय्, यःगु स्वभाव, मनाप धइगु यः जुल, यः थासय् राग लोभ वइ, मयः थासय् छु? द्वेष वइ का। अप्रसाद, प्रसाद मजूगु, हँ, प्रसाद। प्रसाद धइगु छु ला? मन प्रफुल्ल जुइगु स्वभाव। अप्रसन्न, प्रसन्न मजूगु थाय् जुल। व फुक्कं छु ले? द्वेष नाप स्वापू दइगु। आः थ्व सदोष चित्त धइगु थ्व फुक्क दुथाय्। अय्‌जुयाः थ्व फुक्कं जिं शब्दत छाय् छिलु धाःसा, गुलिं गुलिं झीत द्वेष चित्त, हँ, गुयागु अवस्थाय् गुयागु तरिकां उत्पन्न जुयाच्वन धकाः झीसं थुइमाः। आः थ्व शब्दत असली का। हँ, झी धर्मया हिसाबं मखु कि, द्वेष धकाः धाःसा व छगू शब्द जुल। आः गुलिं गुलिं झीसं ज्या यायेबलय् थःत प्रसन्न मजू। व प्रसन्न मजूगु ला अन छु वइ? द्वेष वयाच्वन धकाः सीकेमाः। अले तं जक मखु, अप्रसन्न जुइथाय्, अन जुइ धुन हे वइ। हँ, चाहे थन धर्म यायेथाय् हे वय्‌कू, थन हलय् दुने हे झीत वय्‌कू, अप्रसन्न जुइ। बुझे जु? आः छपिं गुयागु शान्त दान्त जिं थन सतिपट्ठानय् क्लास कयाच्वना, मला, फुक्कसिनं। सुं छम्ह थन मनू वइ, व घर्रां घुर्रुं खापा जाय्‌काः पिहां वइ। थन फुक्कसिनं जुयाच्वन, छकः ला उइथाय् मिखा वनी। थय्‌क स्वयेबलय् दामरेक थें च्वं, ख्वाः हे गय् गय् च्वं च्वं। थय्‌क स्वयेसाथं व मनू खंसाथं छपिं छु वइ ले? अप्रसन्न भाव वइ का। प्रिय मनाप दइमाः का, अप्रिय स्वभाव दइ का। धायेबलय् व शब्द ताय्‌साथं छपिं छु वइ? वइ। बुझे जू ला? क्रोध नं अय्‌सा विभिन्न स्वरूपं वये फुल का क्यनाच्वनागु थन। ना, झी द्वेष धकाः धाःसा क्रोध तक ला तःधं मजुइफु, तर मनय् छु अप्रसन्न स्वभाव। अय्‌सा थ्व द्वेष विभिन्न स्वरूपं, गथे कि राग, ना, मैत्री स्वभाव नं वयेय, श्रद्धा स्वभाव नं वयेय थें हे थ्व द्वेष नं विभिन्न स्वरूपं उत्पन्न जुइ। छगू हे तरिकां मखु का, विभिन्न तरिकां वयेय। हँ? दु। द्वेष धइगु ग्याःगु नं दु। आः जिं बी माली वल। द्वेष गुया गुया अवस्थाय् गुया गुया स्वरूपं उत्पन्न जुइ धकाः जिं व्याख्या यानानि। थौं मखु। अय्‌सा थ्व विरोधिताया स्वरूपं नं वइ का। विरोधी मला, सुं छम्हस्यां धाइ का। व धाइबलय् छु थःगु विरोधी हे खः। शब्दयात विरोधी याये फु का, ज्यायात विरोधी याये फु का। हरेकयात विरोधी याये हे व विरोध स्वभावं वइगु द्वेष। बुझे जुल? धायेबलय् न्ह्याक्व ज्ञान दःसां नं ला द्वेष विरोधी स्वभावं वइ। हला, तर्क वितर्क यायेबलय् अन विरोधी स्वभावं द्वेष उत्पन्न जुइ। मजू ला? जुइ नि ला? अले आः मेगु उदाहरण म्वाःगु। थन झी निम्ह दु धायेका। आः थन बांलाक माःगु का। थन सजे याये माःगु का। जिं तये थथे का। आः थथे या, जिं मिले याये का। थथे थथे मिले याये। झट्ट। मेम्ह छम्ह तुगुलु पुल्ला गुरुमां बिचाः याये का। थ्व चिधंबुझे मजू का। उदाहरण जक ब्यू है, थ्व चिधंबुझे मजू का। अले व स्वलं छु, उगु मनय् छु याइ, थुकी छु याइ, विरोध याये पट्टि का। अले थुकी नं विरोध याइ का। छु विरोध याइ? थन तयाः मज्यू, थ्व थन हे तये। विरोध याइ। बुझे जुल? व विरोध याइगु स्वभावय् छु दु? द्वेष दु। अय्‌सा एकदम हे ग्यानापुसे स्व। बुझे जुल? अले गुलि गुलि धाइ, जितः तं मवः। आः जि बिहार हे मयाः। मला बापा निला आः जि तं मवः धाइ। तं, तं, गुया गुया तरिका तं वइसु। तं धइगु गुया गुया तरिका वइगु धाइ मफु। गुया गुया तरिका तं वइ धइगु मेगु क्लास याये। त सकलें बिज्याहुँ। हे? हँ? अप्रसाद धइगु ला। प्रसाद मजू धाःगु। प्रसन्न। खुसी मजू धाःगु। लय् मताः धाःगु। मेगु छगू नं तये फु, असन्तोष। छगू नं छगू तये फु। सन्तोष माःगु मन। अनं लिपा यक्व दु शब्द तये फु। अतृप्ति भावना नं दु। छु? अतृप्ति भावना। अतृप्ति, तृप्ति। तृप्ति। असन्तुष्टि धाःगु, सन्तुष्टि धाःगु, असन्तुष्टि धाःगु। सन्तुष्टि धकाः धइगु छु ले? सन्तुष्टि धइगु छु? सन्तुष्टि धाःगु छु ले? न्ह्यागु दःसां खुसी जुइगु धाःगु। सन्तोष, सन्तोष। सन्तुष्टि धकाः पालि भाषां सन्तुष्टि धाइ का। उकियात संस्कृतं यानाः सन्तुष्टि जुल। असन्तुष्टि का। असन्तुष्टि धाःगु छु ले? न्ह्याक्व याःसां नं खुसी जुइ मखु। असन्तोष। न्ह्याक्व याःसां नं असन्तोष। अले असन्तोष जुइगु व्यक्तिके छु वइ? द्वेष भाव वइ। न्ह्याक्व दःसां मजू। गुलि गुलि छेँय् वयाः नं स्वभाव जुइ फु नि ला। अय्‌सा झी थौं थुलि याये ला। आः द्वेषया स्वरूप, द्वेष गुया गुया तरिकां उत्पन्न जुइ फु धइगु झी लिपाया क्लासय्। सकसिनं साधुवाद। आः थ्व जिं चित्तया बारे नि छिपिन्त परिचय ब्यूगु जुल ला। अले लिपा झी ध्यान नाप स्वपुके नि। थ्व ला बिल्कुल। आः थ्व चित्तया बारे नि थ्व विग्रह यानागु जुल, विस्तार यानागु जुल। राग चित्त धकाः धइगु छु, द्वेष चित्त धकाः धइगु छु, मोह चित्त धइगु छु, उया याना हे। अले व फुक्क ल्वःल्वः चित्तानुपस्सना ध्यान नाप स्वपुके। छु उके पालि वाक्य दु नि। सरागं चित्तं वा सराग चित्तन्ति पजानाति धकाः वाक्य दु नि। व वाक्य हिसाबं अले झी प्र्याक्टिकलय् ध्यानय् गुतं याःगु पति अले झी स्वपुके। अले झी थौं झीसं चाहिँ चित्तानुपस्सनाया बारे सकसियां थुलि हे आः झी बाकी दु, झी मेगु बारे सकलें ख्वःमफिक झासँ झासँ, द्यं द्यं नाप याना। अले झी हानं शनिबार क्लास दनि। आः वइ शनिबार क्लास झी तले बी दनि। तले झी, छु? झी आः यो झी दिवंगत जुयाः बिज्याःपिं मांबौपिं, बाज्याजुपिं सकलपिन्त थौं विशेष यानाः झी धर्म पुजा दान बिया बिज्यायेत सरकार बलंका बिज्याःम्ह झी कमल लक्ष्मी स्थापित वसपोलयात यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। वसपोलपिं नं दिवंगत जुयाः बिज्याःपिं सकसितं लुमंका बिज्याहुँ। झीपिं नापं नं परलोक जुयाः बिज्याःपिं सकसितं पुण्य लाभ जुइमा, सकलें दुःखं परे जुइमा धकाः आशिका याये। उकिं तुं हे झी विशेष यानाः साधुवाद बी बहःजू। थन धर्मकीर्ति विहारपाखें फेसबुक मार्फत नं थ्व क्लास मिडियापाखें प्रचार प्रसार यानाच्वंगु दु। उकिं तुं हे झी बोधिरत्न फेसबुक मार्फत नं झी दाइयापाखें नं, बलराम दाइयापाखें नं प्रचार प्रसार जुयाच्वंगु दु। यक्वसिया छेँय् छेँय् च्वनाः नं लाइभं नं स्वयाः बिज्यानाच्वंपिं यक्व दु। लिपा रेकर्ड कथं नं स्वइपिं नं यक्व दु। व स्वयाः यक्वसिं जितः कन्ट्याक्ट नं यानाः गन विदेशय् च्वंपिन्सं तकं नं, गन गन यक्व थासय् च्वंपिन्सं नं व क्लासया बारे प्रशंसा यानाः वसपोलपिन्सं साधुपात्र जुइमाःपिं झी धर्मावती गुरुमां लगायत इन्द्रावती गुरुमांपिं, उकिं तुं हे थुके गुपिं नं ग्वाहालि याना बिज्याःपिं धर्मकीर्तिया सकल दुजःपिं, मिनाजी लगायत मेपिं नं सकल थुके तन मन धन बियाः ग्वाहालि याना बिज्याःपिं वसपोलपिं यक्व साधुपात्र जुइमाःपिं जुल। सकसियापाखें नं झीत आशीर्वाद बी थें लुमंका बिज्याःगु ज्याझ्वः बांलाक अझ न्ह्याकाः वने फयेमा धकाः नं आशिका यानाच्वना। वसपोलं नं लुमंकी। उकिं तुं हे सकसिनं मदयावंपिन्त भगवानं मैत्री पूर्वकं झी पुण्यानुमोदन याये। इदं वो ज्ञातिनं होतु सुखिता होन्तु ज्ञातयो। इदं वो ज्ञातिनं होतु सुखिता होन्तु ज्ञातयो। इदं वो ज्ञातिनं होतु सुखिता होन्तु ज्ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एता नं दनि नि। दान नि याये नि। आः झी थौं क्लासय् वनाः ज्ञान सतिपट्ठानया बारे झी यक्व सीके फुल। अथे झीत मदय्क मगाःगु छगू, झी शाक्य दिता नेपालं ट्रेनिङ ग्वसाः ब्यूगु दु। शाक्य दिता नेपाल। झी शाक्य दिता नेपाल झी गु ज्या याइगु खः, अर्गनाइजर ला धायेमाःगु का, संयोजक नि धाये खः। झीपिं का शाक्य दिता नेपाल। अले आः छगू ट्रेनिङ, मिटिङ प्रोसिजर ट्रेनिङ धकाः आः झी विभिन्न ज्याय् च्वनापिं जुल, विभिन्न अफिसय् ज्या याःबलय्, मिटिङ गय् यानाः यायेबलय्, मिटिङय् च्वनेबलय् गु किसिमं गु तरिकां यायेमाः ले, झीपिं मनूत गन गन च्वनेमाः ले, गु गु किसिमं खँ ल्हायेमाः ले धकाः फुक्क झीसं ट्रेनिङ बीच्वनागु दु। व ट्रेनिङ तसकं झीत आवश्यक जू। झी चाहिँ सुया सुया थुकी प्रति इन्ट्रेस्ट दु। नां च्वये। टाइम चाहिँ आः झीसं पहिला नां च्वये। झी फुक्क टाइम स्वयाः गु इलय् चाहिँ आः झी ट्रेनर जुया लाः, झी लाः, व हे टाइम कथं झीसं चाहिँ ट्रेनिङ। आः उकिं चाहिँ थुकित मुख्य संयोजक चाहिँ झी सिर्जना बज्राचार्य खः।